तो चलिए शुरू करते हैं। सासू माँ एगो बात सुननी, पड़ोस में एगो लड़का रहे आइल बा, तनी ध्यान देम रहुआ। सुन, आज के बाद तोरा घर से बाहर नहीं निकले के। लेकिन लड़का सरकारी नौकरी ह, दिन भर घर ही में रहबे, तनी बाहरी जो, तनी घूम फिर। चपरासी ह, सुन सुन, कनी की तोरा जाएके। आ सैलरी 50,000 बा। तनी जो जल्दी आओ, तनी लइका तनी फल फूल खा ली। लेकिन सुनले बानी कि ईमानदार नहीं खे। अरे सुन सुन सुन, तोरा कहीं नहीं जाएके। आ तबो का तो ऊपरी कमाई 2 लाख बा। जा जा जा, तनी तू ओकरा से दोस्ती करत तनी। और अभी तो लेकिन उ 5 गो भाई बा। 5? तोरा हिस्सा में का पड़ी रे? क्लाइमैक्स अभी बाकी। लेकिन ओकरे बाप के नामे 500 बीघा खेत बा। एक बार बोल दे माई, जाएंगी ना जाएंगी? अब ना, लड़का के बाप के नामे जमीन बा। अब हमरा जाए के पड़ी, तोरा ना।